एबी मार्टिनेज और एलिसन बेकर? এবি মার্টিনেজ। Alisson Becker. Martinez. मोलिना और दानी अल्वेज? দানিয়েল বেস। Dani Alves. Dani Alves. लिसांद्रो मार्टिनेज और मार्क यूनिस? প্রথমটা যেটা বল। लिसांद्रो मार्टिनेज, Mark Yunis. Mark Yunis. रोमेरो और एडर मिलिटाओ? রোমেরো। Eder Militao. Eder Militao. ओतामेंडी और थियागो सिल्वा? থিয়াগো সিলভা। Thiago Silva. Thiago Silva. मैकएलिस्टर, लुकास पाकुएता? এটাই। এই যে কি জানো? मैकएलिस्टर, হ্যাঁ। Lucas Paqueta. Lucas Paqueta. एंजो फर्नांडिस और ब्रूनो गुमेरेज? এনজো ফার্নান্দেজ। Bruno Gomares. Bruno Guimaraes. डी मारिया और विनी? ডি মারিয়া। Vini. Vini. उलियन अल्वारेज और रॉड्रिगो? রদ্রিগ। Rodrigo. Rodrigo. मेसी और नेइमार? মেসি। No comment. No comment. Messi. Neymar. पाउलो दीबाला और रफीना? পাওলো দিবালা। Rafinha. Rafinha.